एजा माता बहन के जनसंख्या कम बा बुझवा सब देखत तनी माता बहन माथा पांच चल रह के वीडियो बनावत लोग। लेकिन ई गीत नु है माजी केहू के बियाह होके जब कनिया आवेले त ए गीत के बिना अधूरा बा। तो ई सब गीत हमर माई बहन चाची चाहे यूट्यूब पे जितना लोग नइकी नइकी हमर फैंस चाहे इनकर फैन देखत लोग याद कर लोग एगो माध्यम बा हो गेला से भैया थोड़ा सा और हम जानता नहीं। देखी इंस्टाग्राम पे हमरा से भैया से बात भई रही इंस्टाग्राम पे मैसेंजर पे तो भैया कहत रहे कि हमर मम्मी बहुत बड़ा फैन है बुचिया तो पूरा परिवार भोजपुरी के जितना भी फैमिलियर लोग बा उ सब आपके सुनेला बड़ी चाव से सुनेला। बस हम ये कहे कि रुआ सही निमन निमन गीत गावत रही सही निमन निमन सुंदर सुंदर रुआ गीत गाई राउर गीत सुन के हमने के देखी रोगो जोन गाइने तो हमने के माई बहन चाची लोग गावेला लोग लेकिन लोग भुला गइल बा सोशल मीडिया के माध्यम से सब लोग सुनता। एकरा खातिर आपके धन्यवाद और एक बार जोरदार ताली आप लोग फिर से बजाएं। एकदम जोरदार ताली ताली बाजते नहीं खे जब हमरा पता नहीं है भाई कि हमने का भाई कैसे करे बोलो का जोरदार ताली बजा दे लग हो कि सोने के सिंहरा वाली हले अमबाड़ी खाड़ हो खोला बबुआ पलक के बढ़िया खोला बबुआ पलक के बढ़िया मंगिया बहोरब हो खोला बबुआ पलक के बढ़िया मंगिया बहोरब हो खोला बबुआ पलक के बढ़िया कैसे के खोलिया पलक के बढ़िया हो कैसे के खोलिया पलक के बढ़िया हो मोरा जागे ओला रल बाड़ी मोरा जागे ओला रल बाड़ी ससुर जी के दियावा हो मोरा जागे ओला रल बाड़ी ससुर जी के दियावा हो मोरा जागे ओला रल बाड़ी। पंडियो जी लोग पे गाड़ी सुना दी देखिए हो हाँ, एकदम देखी ई जुगलबंदी पहला बार भइल बा ऐसे एक दो कलाकार के संग हमर भइल बा लेकिन आज फर्स्ट बार कलुहिया के साथ मुलाकात भइल बा। काहे आंसू भी आता ना तू काहे खिसियाता रह बस ज्यादा देर ना और 5 मिनट और बहुत ही सुंदर भइल बा। और देखी पंडित जी पर कहल गइल बा गावे के ता मिलावतनी गणना ए पाड़े बाबा मिलावतनी गणना ए गुडू बाबा मिलावतनी गणना ए गुडू बाबा। देखी एही में बा गणना मिलावल जला तबे बियाह शादी होला देखल जला कि लड़का लड़की के गुण मिलता कि ना। लेकिन आज के जनरेशन में गुणों मिलता तो भाई 36 के आंकड़ा रहता तू हमरा से कम नहीं तो हम तारा से कम नहीं थी 19-20 हो के चाहिए बस। तो देखी गुड्डू के मौगी गुड्डू के मौगी बड़की खिलाड़ी अरे हाय सती के मौगी बड़की खिलाड़ी घूमेली रोज कहाँ बैरिया बाजार में खोजली मोटू बेलाना ए पाड़े मिलावतनी गणना ए पाड़े भैया आई जो कितिया जो हमारे भाई कहत रहे सब हेलो हेलो एक गाना के बाद बंद कर दीजिए फिर यहाँ से शुरुआत कि आलू 10 रुपया डिंग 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 आलू 10 रुपया बैगन 20 रुपया पंडित जी के पॉकेट में मोबाइल रुपया पंडित जी के पॉकेट में हत्ता रिंगटोन बाजेला हिलेला मोचिया और रिंगटोन बाजेला ए माजी एगो और गीत का वाला कि एक पैसा 2 पैसा हर मतली हो पंडित जी अरे तही तावा के बहिनी के जाहे चली ना पंडित जी। अब देखी ए जो एगो बा कि पंडित जी जब शादी होला तो दोनों तरफ के पंडित जी रहेले
तो दिया लगे ओने के पंडित जी के तो यही में कहल जाला कि एही जाके पंडित जी के नइखी कहत पंडित जी ओही जाके पंडित जी के कहतानी पंडित जी। अब देखी गाली गीत के जब चलल बा तो यही में एगो गाइल रही हम कि लाल मरचाई हाला हाल के पिसाई हनुमान जी के गड़िए पछा पाई गुडू के एथी पछा लाल मरचाई हाला हाल के पिसाई। वायरल हो गई ये सब कुछ चला। देखी हम बलिया में आइल बनी बैरिया में हेमा जी। तो हमारे जीजा के गांव लगेला तिवारी जी के एथी पछा पाई जी तो हमारी जीजा के गांव लगेला आई जो गोलू जी के गांव बा बस ठीक बा बहुत सुंदर कि गोलू के गड़िए पछा पाई ए गोलू भैया ए गवाला ए बे गलती घर नहीं होता तेरी। और देखिए अरे पेट ताहर भरल हाकी नाए गोलू भेड़िया अरे पेट ताहर भरल हाकी नाए कौन भेड़िया झूठे पता ले जाला हो हेमा जी अब देखिए लाल मरचाई भई छपा गइल बा लेकिन एकर पूरा करल जरूरी बा आ जतने छपाई तो तने भाभाई देखी गोलू जी चली हम अब न गए अब न गए अब देखी कि जतने छपाई तो तने भाभाई गोलू तिवारी बाबा हाँ, इनका के सुनावल जी बहुत डिस्टर्ब करत रहे थोड़ा थोड़ा देर में आ हमनी के बड़ी मजा हमनी के बड़ी मजा मेजर है ना ये माइनर करिए एगो गीत हम गाएं।